अजी सुणो के? हाँ जी। मन्ने ना एक नई साड़ी खरीदनी है। अरे भागवान, तेरी अलमारी तो साड़ियों पहले ही भरी पड़ी है। ओहो, वो तो पुराणी होगी, सारी मोहल्ला की औरतों ने देख रखी है वो तो। अच्छा, फिर साड़ी के खरीदणी है? क्यों? अपणा मोहल्लो ही बदल ल्यां। है ओ। नू बताओ, मेरे सागे कितना प्यार करा करो, सच्ची सच्ची? तेरे सागे के? मैं तेरे सागे इतनो प्यार करूं जितनो तू सोच भी कोनी सके। वो तो कोई नी, पर फिर भी सच्ची सच्ची बताओ मेरे ती। सच्ची सच्ची बताऊं? हाँ। मैं तेरे सागे नी इतनो प्यार करूं, इतनो प्यार करूं, जी करे तेरे वर्गी एक और ले आऊं। हेलो, हाँ जी, हाँ हाँ हाँ, ठीक है, मैं करवा दूंगा, कोई बात नहीं। हाँ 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 हाँ। इतनी धीरे धीरे किस ती बात करे हो? बहन सागे। बहन सागे? तो इतनी धीरे धीरे बात करया करे बहन सागे चिप चिप के, हैं? बहन तेरी है नी, ई वास्ते। नू बताओ। आज मैं किसी लग रही हूँ? आज तो तू बड़ी सुंदर लगण लग रही है। वो तो मैं हूँ, पर फिर भी जब मैं इतनी सुंदर लग रही हूँ तो मेरे पर एक शेर कहो ना। शेर? शेर कहो। और वो भी तेरे पे? मेरे पे। अच्छा। सुंदर लग रही हूँ तो मैं। ये जो लग रही हो तुम इतनी प्यारी, ये जो लग रही हो तुम इतनी प्यारी, इस पे तनख्वाह लग जाती है मेरी सारी। वो डॉक्टर के धोरे गई थी मैं। अच्छा। डॉक्टर ने मेरे ती आराम करने को बोला है। और नू कहा है किसी बढ़िया सी जगह पे जाओ घूमने बाहर। तो आपके हिसाब से हमें कहाँ जाना चाहिए? मेरे हिसाब से? जी। दूसरे डॉक्टर के पास। सुनो टिंकू की मम्मी। जी। एक तुम ही हो जो इस घर को स्वर्ग बना सकती हो। अच्छा? पर वो कैसे? अपने मायके जाकर।